बहिरनी परे हे दई। काय करबे वो? कर्मा जयंती मनात रहिस सेती चल दिन जल यात्रा में। घर ला देखबे, घर के बुता परे हे, खेत ला देखबे त खेत ह परे हवय। खेत ला देखत हस त घर ह नइ संभलात, घर ला देखबे त खेत ला नहीं। घर म तीन परिवार हन, बेटी के पेपर हे, बेटी ताड़ी काड़ी नइ करे। अउ हमर इहाँ गौंटिया हे, तेन तो रात दिन मीटिंग म जात दई, कभू इहाँ बइठक, कभू उहाँ बइठक, ओखर तो इही बुता हे। आ जान दे ओ, ओखर मजा ल मैं बताहाँ। एक तो मीटिंग ला देखही, नहीं फेर खेत खार ला देखही। घर म जाबे बहिनी, कहिथे ना, जतके परिवार ओतके अच्छा लगथे घर ह। अउ परिवार बिना कतका सुन्ना सुन्ना लगथे, ठक ठक ले अकेल्ला रहे रहिथंव। धनी बिना जग लागे सुन्ना ओ नइ भावय मोला। सोना चांदी महल अटारी ओ, धनी बिना जग लागे सुन्ना नइ भावय मोला। सोना चांदी महल अटारी। अन्न पानी जहर भइगे, बोली ह जुलुम लागे। अन्न पानी जहर लागे, बोली ह जुलुम लागे। घर बइरी सुन्ना लागे, गली ह कुलुपी लागे। तन मन में लागत हवय घुन्ना, नइ भावय मोला। सोना चांदी महल अटारी ओ, जग लागे सुन्ना, नइ भावय मोला। सोना चांदी महल अटारी। सोना चांदी महल अटारी। सोना चांदी महल। बोलो भारत माता की जय। जय। संगवारी हो, आप मन जानते हो, हमर गांव में कर्मा माता के जयंती मनावत हन तेन ला। अरे, मैं सुबह से निकले हूँ, व्यवस्था में मोला टाइम हो गे तरफ। अरे, घर से सुबह से निकले हूँ तो मोला घर तरफ जाना चाहिए। काबर? अरे, घर में मोर इंतजार करत होही चंदा के माँ हा, तो मैं घर में जाऊँ, आवाज लगा के देखाऊँ, ये चंदा के माँ। आ गे, वो लगा थी, जाके देख। ए चंदा के माँ। काय हो रे, आवत हो? ए ले पानी, पाँव परत हँव। खुश रहो, आनंद रहो। ए दे, पैर तो साफ कर रे। चंदा के माँ। काय ए, काय के? अरे चाय वाय बनाए होबे त कुछ दे ना जी। काय चाय बनाहूँ? गे रहे तुहाँ कर्मा जयंती मनात हे, भार भरोस ला तुही संभाल रहे, उहाँ चाय पानी नहीं मिले हे का? चंदा के माँ, अरे तैं जानत हस गांव में मोर कितना इज्जत सम्मान हे तेला, है गांव के सियान हँव तो बिल्कुल मोरो फर्ज बनथे। अरे माता कर्मा के जयंती मनात हन तो सहयोग दे के, है ना? तो एकर का बात हे? ओखर बर नहीं हँव नाराज मैं। का जी? माता के सहयोग में सबो लगे रहिथे। हाँ, हाँ। लेकिन तहूँ कम से कम घर ला देखे कर। आज तो भला माता के सहयोग हे, अउ आन दिन नहीं संभाले सकत खेत खार ला, त कोनो ल कहा दे दे, अधिया दो दिया बोवत रही गरीब मन, नहीं त बेच दे। काबर रखे हवस अतेक अतेक कन खेत खार, दू दी ठा बोर ह सुक्खा हो गे हे गर्मी म पानी के लेवल के नाव लेके, हैं? घर ला देखत हस खेत खार परे हे, खेत खार ला देखत हस घर हा परे हे। मैं एक झन मरँव माईलोगिन के जात। वैसे बात तो सही कहत हस चंदा के माँ, लेकिन तैं का बात बोलत हस? अरे तेला कम से कम साफ साफ बताबे तभे तो जानहूँ मैं। का बात बोलत हस? हाँ, हाँ। अतका कन बात ला नहीं समझे सकत हस। का बात हे जी? एक झन रहिसे दरोगा, हमर घर ला कतका सुंदर संभालत रहिस बपरा। सही बात बोलत हस। जांगर के टूटत ले सुंदर काम बुता ल करिस, अउ जांगर थक गे त अपन छुट्टी मांग के बइठ गे। हैं? आज ओला लाथन, 2 दिन बर ओला लगाथन, 2 दिन बर ओ नौकर, ये 2 दिन, 3 दिन ह 4 दिन ये। अइसे त एक आध झन नौकर लगा देव, जेन खेत खार ला संभालय अउ उमर भर 12 महीना कमावय। बात तो सही कहत हस चंदा के माँ। अरे मोर जुबान के बात ला छीन लेस। अरे मैं भी सोचत रहे हूँ, जब से पगला बिचारा मोर यहाँ काम ला छोड़े हे, है ना, मोर यहाँ के काम बुता में कोई ठिकाना नहीं है, अउ मैं घुमैया फिरैया आदमी हूँ, तो मैं भी नौकर लगा लूँ करके सोचत हूँ, तो तैं नौकर लगाए बर बोलत हस का? हाँ या, मैं नौकर लगाए बर कहत हूँ। चल ठीक है, तैं घर में रह, मैं बिल्कुल जाके नौकर लगा के आवत हूँ। हाँ ले जा, जल्दी लगाबे। अउ सुंदर ना, बढ़िया साला लगा के लाबे, ताकि ओला समझा देबे, दू दिन कमावा छोड़ा, तइसना झन लगाबे। हाँ चंदा के माँ, अब बिल्कुल मैं पगला रहिस हे, पगला राम है ना, मोर यहाँ 20 साल ला काम करे बिचारा हा, अरे वइसने टाइप के नौकर लगा के आहूँ। हाँ। चल ठीक है, तैं घर में रह अउ मैं जावत हूँ। ले जा जल्दी। अरे मोला जाना चाहिए जी, काबर? अरे 20 साल ला रहिस बिचारा पगला राम हा मोर यहाँ काम करे हे, है ना, बहुत ईमानदार के साथ काम करे हे, तो मैं ओकर यहाँ जाऊँ अउ मोला पता लगाना चाहिए, ओकर से मोला सलाह लेना चाहिए। अरे कहाँ मोला नौकर मिलही तो। ले देख लेव, ये हमर घर डोकरा हा कहाँ निकले मुख ल लेके भगवान जाने दई। अभी ले ओकर अता पता नहीं। आए दे बनी भूती कोनो में जाके पता करती त का होती। रात दिन कोनो संगवारी मिल गे त जाके जीव ला दे रही, एक ठन बीड़ी ल का पी दई। बीड़ी के लालच म जीव ला दे देही वो ईमान से। घर म के कनी नून ह नहीं, न तेल ह नहीं, सिराय हे। हाँ, कमाही धमाही तभे त आही हो। राहे आवाज लगा के देखा। आई डोकरा नहीं सुनच का वो? अरे का रे, का ये डोकरी, का ये? जेती गे रथंव तेती चिल्लाथस। का ये, का ये, बता तो। तैं कभू नहीं सुधरे जो, तैं कभू नहीं सुधरे। मोर संगे कहई, मैं कुटी पर के फेर ताला नहीं लागी देख। अरे त का ये बताबे कछु त? कहाँ गे रहे हस तबे ला कहिथंव हो? हाँ? अरे गली तरफ गे रहेंव, टूरा मन कथे बाबा बीड़ी पी लेना, तब जाबे अइसे कहि तब मैं रुके रहेंव। तब बीड़ी के लालच म जाके जीव ला दे हस, एको कनिक साग भाजी हे घर म हो, हाँ? कोनो मेर बनी भूती करके आथे, दू पैसा हाथ म आथे त साग भाजी लेके आथे। ले मैं तोला बासी बोर के देवत हंव, नमक म खाबे का कहिथंव हो? साग सब्जी नइ हे घर म वो। कहाँ हे वो? दू दिन होगे सिरा हे, एक बीजा कहीं ह नइ हे वो। त मोला का मालूम हे, बताए रहते त कोई जगह ला खोज ढूंढ के लाए रहते मांग के। के दिन होगे तोला काम बुता म नइ जात हस, तेला ले तो बता। चार दिन होगे आज घर म बइठे हवस, अब जात हंव कहिके एदे रापा ला धर के आवत हस, त उही डहर बनी भूती ककरो मेर पता करते का हो? त का करंव, ओकरे नाम से गे रहेंव, काबर रबी उबी फसल बोवा हे, हाँ। तेम पानी पलोय लागही, हाँ। त कोई कोई तियार बेच करही करके एला रापा ल धर के गे रहेंव। त वो मन कथे, "डोकरा ते कामे नइ कर सकस, हाँ। त तोला काय बलाबो, अउ काय तियारबो?" अइसे कथे। त अपन मुंह करे आ गेंव, अउ आवत आवत ना एक झन बोलिस हे, हाँ। बाबा कथे, "का ए? तैं काम तो करे नइ सकस, हाँ। तेकर ला मोर सब्जी बारी ला गरुवा गाय बेंदरा मन आथे, हाँ। ओला राखबे अउ तोला बनी दुहूं बाबा," अइसे कहिके बोले हे। ये दई कतका सुंदर बात बोले हो, तैं एक कनी फरक झन करबे, तुरंत दे देना। हाँ, हाँ। स्नान किया, रात कन के बासी तेला खा लेबे, तहन चल देबे हो। ले का होही? हाँ। ए, हेलो। ए दे पगला राम के यहाँ गेंव, बोला आवाज लगाना चाहिए। ए पगला, अरे पगला राम हवय जी। यार, सुन तो वो। काय हो? कोने त मोर नाम लेके चिल्लावत आवाज करत हे। आरो तो आवत हवय। त एक काम करना हो। हाँ। जा ना त बाहिर पा निकल के देख कोन ले, ले, मैं जात हंव, पता लगावत हंव। हाँ, ले जा, बताबे तहन। या मालिक दादा। या पगला राम। हाँ, बरत हंव खुश रह बेटा, आनंद। पगला राम। मालिक दादा, ओए। आ ना घर में। यार, बिल्कुल घर में सुन तो आज वो। जी। पानी दे, पानी दे, मालिक दादा आए हमर। आई मालिक दादा आए? हाँ, हाँ, हाँ। ले बैठ मालिक दादा, बैठ, बैठ, बैठ। मालिक दादा, ए लेवा पानी, गोड़ हाथ धोवा, पाँव परत। खुश रह नोनी, आनंद रह। पगला राम, अरे एदे गोड़ धो डरेंव। हाँ, हाँ। लेकिन मैं हा तोर जगह एक ठो काम लेके आए हंव जी। मोर जगह एक ठन काम लेके आए हस? हाँ, हाँ, तोर पास में एक ठो काम लेके आए हंव। मोर गरीब जगह का काम आगे मालिक दादा? का काम आगे? हाँ। पगला राम। काय? अरे, तैं जानत हस, मोर यहाँ 20 साल ले काम करे हस। सही बात हे मालिक दादा। है ना? हाँ गा। अरे, जब से तैं काम ला छोड़े हस, हाँ। तब से मैं यहाँ नौकर नइ लगाए हंव, है ना? अरे, तो एकर सेती मैं तोला कहत रहेंव। हाँ। अरे, मोला एक झन नौकर के जरूरत हे। अभी नौकर नइ लगाएस गा? अरे, नइ लगाए हंव जी। हाँ, बता मालिक दादा। त मोला एक झन नौकर के जरूरत हे। हाँ। तोरे कस ईमानदार नौकर चाहिए मोला। अरे, तोर आरो में होही, तोर जान पहचान में होही, तो तैं मोला बता करके आए हंव। मालिक दादा। हाँ, हाँ। आजकल मैं काकर विश्वास करिहंव? अब मोर नजर में त कोई दिखबे नइ करत हे। अब बोली दुहूं, एक दिन जाही, एक दिन नइ जाही, त ए दे बकला डोकरा अइसे कहिके मोला बदनाम देबे। हाँ, हाँ। तेकर सेती मैं काला बतावंव मालिक ददा? नहीं, पगला राम। काय? अरे, मोला दो-चार दिन के लिए नहीं चाहिए। हाँ। तोरे कस तैं 20 साल काम करे हस। अरे, त तैं मोला बताबे, कम से कम 5 साल तो काम करना चाहिए। सही बात हे। अरे, अइसे नौकर चाहिए मोला। त मोर नजर में नइ दिखत मालिक ददा। नइ दिखत हे। हाँ, हाँ। लेकिन पगला राम। काय? अरे, तैं मोला एक ठो बात बता। कइसे? अरे, तोर साथ म तोर जात रहिस हे, अरे, तोर लड़का छोटे से रहिस हे। अच्छा, अच्छा। का नाम रहिस ओकर? मोर लड़का के नाम? हाँ, हाँ। सूरज रहिस मालिक ददा। अच्छा, अच्छा। तोर लड़का सूरज के बात करत हंव। हाँ, हाँ। वो तो बने सज्ञान हो गे होही जी। मालिक ददा, वो 20-22 साल के हो गे गा। 22 साल के हो गे? हाँ। तो पगला राम, काय? एक काम करते हो, अरे तैं ह काम नइ कर सकस, सही बात हे। लड़का काम करे के लायक हो गे हे। अरे तोर जगह म तैं वही ला भेज देते तो नइ बनतिस का जी? वो यो बढ़िया बात हे मालिक ददा, सिखा लेबे, बता देबे। अउ हमला गरीब ला पोस देबे, त वो अच्छा बात हे मालिक ददा। अइसे? हाँ। तो एक काम कर, तैं ह तोर लड़का ला पूछ ले, तोर घर में सलाह ले, ओकर बाद तैं मोला हाँ, बता। हाँ, हाँ। ठीक हे? ठीक हे, हाँ। ले जा। ये सुन तो वो। काय हो? मालिक ददा के कहना हे, हाँ। तैं तो कामे नइ कर सकत हस। हाँ। त तोरे सही ईमानदार नौकर मोर बर ढूंढ दे, तोर आरो म होही तइसे करके मालिक ददा आए हे। कस हो? काय? अतेक बड़ बस्ती म तैं काकर ईमान ला पाए हस तेन म तैं ओकर बर नौकर खोजबे हो? हाँ, हाँ। अउ खोजी देबे, त का विश्वास, 2 दिन कमाही, 4 दिन भाग जाही, पैसा कौड़ी लेके भाग गे। काकर विश्वास करे सकबे तैं हो? बदनाम में पर जाबो। त? तब ओकर कहना हे मालिक ददा के, हाँ। तोर सूरज ह सज्ञान हो गे होही, हाँ। काम करे के लायक हो गे होही, त बनतिस त उही ल भेज देते, अइसे कहना हे मालिक ददा के। ए दई, धन हमर भाग ओ। हाँ, हाँ। एक लांघन एक फरहार चलत हे अभी हमर घर ह। हाँ, हाँ। मालिक के दुवारी म चल दिही, त कहीं चीज के तंग नइ होवय, भूख प्यास नइ मरन ओ। बने कहत हे मालिक ददा ह, अतका दिन ल तैं कमाए हस, तोर बेटा सज्ञान हो गे त घर म भेज दे, काम म करही, अइसे कहि कहत ना, अच्छा बात ल बोलत हे, ले काही नइ होवय। हमर पुराना मालिक ददा जब तैयार हो गे, हाँ। अब बढ़िया बात हे। त आखिर अइसे भी 2 दिन कमाथे, एक दिन नइ कमावय, काम नइ मिलत के घर म आके बइठे रहिथे, घूमत रहिथे। हाँ, हाँ, हाँ। अब एकर घर जाही मालिक घर ना, सुंदर बंधे काम मिल जाही त अपन कमावत रही धीरे बांधे हो। ले का होही? हाँ। त तोरो मन आगे ना? हाँ, मोरो मन आगे स्वामी। ले ठीक हे, मैं तब सूरज ह कहाँ हे वो? सूरज ह त गली डहर गे हवय अभी। ले मैं आवाज करत हंव ओला। हाँ। ए सूरज, ए बेटा सूरज। अरे मैं कहीं भी घर ले निकलथंव, त मोर बाबूजी, मोर माँ एक घड़ी एक पहर नइ देखय। त रात दिन बेटा सूरज, बेटा सूरज के आवाज लगात रहिथे। चलना चाही घर में, बाबूजी आवाज लगात होही। अरे माँ तोर ममता जग मा हवय महान वो, माँ तोर ममता जग मा ए महान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा ए महान वो, माँ तोर ममता जग मा ए महान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो, हाँ, कइसे करंव मैं माता तोर बखान वो, ए कइसे करंव मैं माता तोर बखान वो। ए बाबूजी। या। प्रणाम बाबूजी। आगे बेटा सूरज। हाँ बाबूजी। कहाँ गे रहे बेटा तैं गा? अरे देख तो बाबूजी। हाँ। आज हमर मौरी बस्ती में भक्त कर्मा माता के जयंती मनात हे। हाँ, हाँ, हाँ। तो दोस्त यार मन आगिन हे, चल कलश यात्रा में जाबो कहिके ना। हाँ, हाँ। मोला बला के लेगिन हे बाबूजी। हाँ, हाँ। अउ माँ कहाँ हे? वो हवय एदे घर मा। प्रणाम माँ। खुशी रह बेटा। का चीज बर चिल्लात रहे माँ? सुनत हस बेटा? बहुत समय के तोला मैं ढूंढत हंव, लइका मन ला पूछ डरेंव, अच्छा। सूरज ला देखेव करके का कहिके। हमर डोकरी डोकरा के हाँ, हाँ। आँखी तरसत रहिथे बेटा, एको समय नइ देखत ता। हाँ बाबूजी। अउ मैं बहुत पता लगावत रहेंव, सुनत हस बेटा? काय बाबूजी? जो हमर घर मालिक ददा रिहिस हे, जेकर इहाँ मैं काम करत रहेंव। हाँ, हाँ। ओ मालिक ददा हर आय हे बेटा, पैलगी बना ले, वो सामने में हवय। ले ठीक हे बाबूजी। हाँ। बहुत अच्छा, खुशी के बात हे, मालिक हमर घर में दर्शन दे दिस। बड़े आदमी के बड़े बात कहिथे बाबूजी। हाँ, हाँ। बहुत सौभाग्य के बात हे बाबूजी। प्रणाम मालिक ददा। खुश रह बाबू, आनंद रह। ये आय मालिक ददा। बहुत अच्छा बात हे पगला राम। अरे, हाँ। बहुत बड़ सज्ञान हो गे हवय ये, हाँ, है ना? हाँ, हाँ। ए सूरज। काय बाबूजी? सुनत हस बेटा? हाँ। एकर नाम से आय मालिक ददा हा। का नाम से आय? अब मैं 20 साल ओकर घर नौकरी बजाय हंव। अच्छा बाबूजी। त तोरे सहिन विश्वास था, मतलब नौकर मोला चाहिए अइसे करके आय बेटा। अच्छा, मालिक ददा के कहना हे। हाँ। मोरे जइसे विश्वासदार नौकर मोला चाही कहिके बोलथे। हाँ, त मैं बोलेंव, मैं त कामे नइ कर सकंव। हाँ, त वो बोलथे, तोर सूरज हा सज्ञान होगे होही। हाँ बाबू। बनतिस ते तोर लड़के ल भेज देते। हाँ, हाँ। अइसे कहना, का विचार हे बेटा तोर? देख तो बाबूजी। हाँ। अरे आज छोटे से मोला बड़े करे बाबूजी। सही बात हे। अरे जगह जगह में मेहनत मजदूरी करके मोला पालन पोषण करे। हाँ बेटा। आज मैं तोर बेटा सज्ञान हो गे हंव। हाँ, हाँ। आज घर में तैं बइठ के खाय के लायक होगे बाबूजी। हाँ। जब तैं अइसन बात ला बोलत हस बाबूजी, हाँ, हाँ। जब तैं मोला पाल पोस के खड़ा करे हस ना, त मोरो फर्ज बनथे बाबूजी, तोर बात ला मैं कइसे काट सकहूं बाबूजी? बढ़िया बात हे। ए, सुनत हस वो? काय हो? ए दे सूरज ला बोले हंव। हाँ। वो तैयार होगे हे। ले का होइस? अउ बने समझा दे बेटा ला। हाँ, ले जा तैं, मालिक ला बता दे ना पहिली। मालिक ददा। काय पगला रे? का होही, चल दूहूं अइसे करके मोर लड़का बोलत हे। अइसे? हाँ। तो तैयार होगे जाय बर? हाँ, हाँ। अरे मैं सोचत हंव, अरे तोरे जइसे ईमानदार होही, अगर तोरे जइसे मोर इहां काम करही, हाँ, हाँ, हाँ। तो जेन दिन में तैं ओकर शादी के बारे में सोचबे, हाँ, हाँ। शादी करे बर सोचबे, तब मोर डहर ले ओकर शादी के खर्चा मोर रही। अउ बढ़िया बात हे मालिक ददा, काबर आज से हो जातिस शादी, हमर घर में तो चीजे नइ हे, कामा भी शादी करबो मालिक ददा। तैं हे ना, ओकर शादी के बारे में चिंता मत करबे। अउ बढ़िया बात हे मालिक ददा, ठीक हे। ठीक हे? हाँ। तो तैं एक काम करबे, हाँ, हाँ। अरे मैं जावत हंव, अउ कल तैं ओला काम में भेज देबे। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? ले ठीक हे मालिक ददा। चल ठीक हे, मैं जावत हंव। हाँ, हाँ। सूरज। काय माँ? बेटा। हाँ। अतका दिन ले तोर बाबूजी ह गौंटिया घर उम्मर ला काटिस। हाँ माँ। अपन मेहनत करके। हाँ माँ। आज तोला छोटे के बड़े करिस बेटा। सही बात हे माँ। आज उही मालिक ह सोरियावत तोर बाबूजी ला घर में आगे। हाँ माँ। तोला देखिस हे ते तोला अपन घर काम में बुला लिस बेटा। हाँ माँ। जइसे ईमानदारी से काम ला करिस हे तोर बाबूजी हा। हाँ माँ। ओइसने ईमानदारी से तहूँ काम बुता ला करबे बेटा। हाँ माँ। ए बूढ़ी बूढ़ा माँ बाप के तैं इज्जत ला रख देबे बेटा, मान सम्मान ला रे। हाँ माँ। काहीं चीज हे ओकर घर के दुवारी में परे रही। हाँ माँ। तेला अंदर पा लेगबे। अच्छा। बड़े आदमी के बड़े बात बेटा। हाँ माँ। तोर ईमान देखे बर रही त कोनो में पइसा कौड़ी ला मढ़ा दे रही। सही बात हे माँ। ओकर ऊपर तैं नियत झन डोलाबे। हाँ। कहूँ देखी डरबे ते जेन मेर के चीज तेन मेर रख देबे बेटा। अतके बात ला तोला समझावत हंव बेटा। अब तैं सुंदर ना, जा। हाँ। स्नान खोर के आ जा। अब मैं तोर बर गरमे गरम खाना बनावत हंव, तहाँ तैं चल देबे मालिक घर गा। देख तो माँ। हाँ। आज तैं बोलत हस, बड़े आदमी के बड़े बात कहिके बोलत हस माँ। हाँ बेटा। आज तोर बाबूजी हर ओ मालिक ददा के घर में अपन जिनगी ला पहा लिस काम करके। हाँ गा। ओ घर में जाबे कोई भी सामान ला कोई भी जगह में पइसा से गहना गुटी तक ला रख देथे। हाँ। लेकिन तैं ओला हाथ मत लगाबे, अइसे कहिके बोलत हस माँ। हाँ बेटा। मोर बाबूजी के मर्यादा अउ तोर मान सम्मान ला ए मिट्टी में रौंद के मैं ओ घर ले नइ आवंव माँ। तैं ओ बात के फिकर मत कर, मैं तुंहर उंगली के छइहां कोई भी एक बात के आंच आने नइ देवंव। ओतके भरोसा हे बेटा तोर ऊपर हमला गा। हाँ, ठीक हे माँ। हाँ। ले, मैं तालाब तरफ ले नहा के आवत हंव। सूरज। काय बाबूजी? मस्त जा बेटा तालाब, स्नान के आ जा। हाँ। तोर माँ खाना बना दिही, अउ बड़ा मस्त जाबे। अउ 20 साल ला मैं नौकरी बजाय हंव बेटा, जइसे मोर मान सम्मान से रखे रहिस हे। हाँ बाबूजी। मालिक ददा हा। हाँ बाबूजी। मोर मान सम्मान ला तोड़बे झन बेटा, मस्त मेहनत करबे। तैं ओखर बर चिंता मत कर बाबूजी। हाँ बेटा। तोर मान सम्मान कभी इज्जत तोर खाली नइ होय बाबूजी। हाँ, हाँ। जइसे तैं नाम कमाय हस, वइसे महूं ओ घर ले नाम कमा के आहूं। ठीक हे बेटा, ले। ले, ठीक हे बाबूजी, मैं जात हंव। Hello, hello. ये देख ले वो भांची, कहा तब कहा ते भैया। सब बने बने आ भांची, अई पाँव परत हंव या। अई काय के भांची, मोला पूछे भांची, मैं मीटिंग में जात हंव या, अई यहाँ तो जो मितानिन में जुड़े हंव या। त मीटिंग में जाहूं के तैयार हो बइठे हंव दाई, आ हमर घर ओ खतकुरहा के पता नइ हे वो। हाँ, का दुख ला बतावंव दीदी, भले चिक्कन चिक्कन दिखत हंव, लेकिन अंतरात्मा हमर रोथे वो। हाँ। ये अकिल नइ करबे दाई ते ह वो। कहाँ जाथे, कहाँ आथे, ओकर एक ठा पता नहीं। वो आत ले लाए वो। मोर एड़ी के सब तरवा म चढ़े। बेरा कुबेरा धरहूँ दाई, मीटिंग में जाय बर कहिके हमर घर के देखत। देखेस का भांचा? तोर मामा ला? नहीं देखेस का? आ ले लेते। चुप, चुप। मोर करम फूट गे दाई। जिही बात ल सोचे, तिहीच बात हो गे वो। एला बारंबार चेताथंव ते पिए खाए मत करे कर, पिए खाए मत करे के, फेर एला पी खा का हे दाई। उही ला मैं कहिथंव वो, खोरवा लांगरा मिल जाय दाई, कोंदा बौला मिल जाय, लेकिन दरहा डउका झन मिलय वो। हम लस खा गे हन दाई, एकर मारे वो, हदास हो गे हम। हमला खाए नहीं लगा। ए, लगड़ी। का हो गे? का हो गे? पैसा दे रे। हाँ, भारी कमावत हंव, तोला पैसा दूँ। काय करबे? पैसा दे, दारू पीहूँ। हाँ, कमा के भरे हस, तो पैसा मांगत हस, मैं तो पैसा दूँ। मैं नहीं दूँ। तोर मितानिन के पैसा ल दे। काबर दूँ? दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। अरे दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ। टोंटा के आत ले दारू पीहूँ, आहा दारू पीहूँ रे, टोंटा के आत ले दारू पीहूँ। अरे दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। अरे दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। मैं तो दारू पीहूँ रे, टोंटा के आत ले दारू पीहूँ, आहा दारू पीहूँ रे, टोंटा के आत दारू पीहूँ। मैं नहीं दंव, मैं नहीं दंव। काय करबे? काय करबे? तोर खंगे झन रहय। कइसे करबे? तोला इतना मार मारहूँ। मोला मारबे? ले आ मार। आ ना, आ, आ। तोर खंगे झन। आ, आ, आ मारबे, आ। दे कहि देंव ना तोला, अरे, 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 अरे। देखत हस वो, आई? मारत तेला। दे। आ, आ मारबे, आ। पैसा दे, नहीं तोला इतना मार मार। नहीं जा, तोर कर्जा नहीं जा, के पे बहा। देखत हस वो मौसी, दारू बर पैसा मांगत के पे बहा, मोला कुकरी कस कुदा कुदा के मारत दाई, गली गली कुदा कुदा के मारत हे। अब वो काय? तोला मैं पूछथंव, ते आन दिन पियस, त अतका नशा नहीं होवत रहिस हे। हाँ। आज तोला अतेक नशा कइसे हो गे? अतका नशा कइसे हो गे बताओ? ओ नशा ह इंग्लिश पियत रहेंव त नहीं होइस रे। आज देसी ल पियेंव तब नशा होइस। वो तो खैर हो गे। हाँ। सोसाइटी ले चावल लाय रहेंव। अउ कहाँ हे वो चावल ह? सोसाइटी चावल ला। हाँ। मैं बेच देंव बे। मोर करम फूट गे दाई। ये दे महतारी वंदना के पैसा झोंके रहेंव मौसी। एकरे दुख में चाउर अंदर रख परेंव 1000 रुपया लिया। अब वो चाउर ल ते बेच देस खतकुरहा। मोर करम फूट गे दाई। दूध हो गया, दूध ना गा, मैं कइसे करंव, तइसे लागथे वो। अरे रात के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नइये काही मोला नशा बाढ़ गे रे रानी नशा बाढ़ गे। त नींबू चाट ले राजा नींबू चाट ले, अरे पौआ उतारा मार ले। नींबू चाट ले राजा नींबू चाट ले, अरे पौआ उतारा मार ले। ए रात के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नइये काही मोला नशा बाढ़ गे वो रानी नशा बाढ़ गे। त नींबू चाट ले राजा नींबू चाट ले, अरे पौआ उतारा मार ले। अरे पौआ उतारा मार ले। हंव। काय? मोला मीटिंग में जाय बर हे, चल खाबे। अरे, पहिली रांधे हस ना। रात दिन रांध रांध के, रांध रांध के कुढ़ोवत नहीं, सब्बो कोटना फेंकात। सरकार ह चावल देवत हे, त एक पेपहा गौंदन करत दाई। हाँ। का साग रांधेस रे रगड़ी? देखत हस भांची तोर ममा ला, पिए त हुकरत, का साग रांधेस का? का साग रांधेस बे रगड़ी? मखना त रांधे हंव। मखना? हाँ। मैं मखना म खांव नहीं, तेल त जाने। कामा खाबे? रांध कुकरी चखना। अरे कुकरी त रांध तोर चखना म ओ, भात ला नइ खांव मैं ह मखना म ना। कुकरी त रांध तोर चखना म ओ, भात ला नइ खांव मैं ह मखना म ना। दारू पी के लाइसेंस दे हे हमर सरकार, दारू पी के लाइसेंस दे हे हमर सरकार। कस कस के पियन देना हवय रे जुगाड़, वही हवय रे जुगाड़। कइसे हो? लाइसेंस दे हे सरकार हमन ला। तोला पिए बर? हाँ। पीबे त ते के दिन जीबे? हाँ? पीबे त ते के दिन जीबे? पीबो तबे जीबो। शरीर के लिए हानिकारक हे वो। तोला चेता हवय, ये सुग्घर कर्मा जयंती मनात हन। पी खा झन आबे, महूं मितानी में जुड़े, मोरो कोई इज्जत के सवाल होही वो भाई। जेने काम ला झन कर कबे, तेने काम ला करथस खतकुरहा। अरे जीना है तो पीना है। पीना है। वो दिमाग खराब मत कर, मैं बता दे हंव। नहीं तो मैं मइके जात हंव। जीना है तो पीना है, 24 इंच सीना है। जीना है तो पीना है, 24 इंच सीना है। शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना है, मोर गाँव के मीना है। अरे पइसा हे त करिश्मा पाछू करीना हे। पइसा हे त करिश्मा पाछू करीना हे। हाँ, पइसा हे त करिश्मा पाछू करीना हे। पइसा हे त करिश्मा पाछू करीना हे। मैं तो नौकर लगा के आ गे हंव, पगला राम गे रहे हंव, पगला बोलिस मोर लड़का ल भेज दूहूं करके, तो मैं घर तरफ जाना चाहिए अउ बताना चाहिए मोला चंदा के माँ ला। अब बिल्कुल, ए चंदा के माँ। अई आगे का या? हाँ जी, मैं आ गे हंव। त का होइस, मिलिस ओ? मिलिस हे, मैं पगला राम के यहाँ गे रहे हंव। ओला पूछथंव, पगला राम तोरे जइसे मोला ईमानदार नौकर चाहिए करके, बोलथे गौंटिया, अरे आजकल कोन ला बताहूं, 2 दिन जाथे, 4 दिन जाथे, बंद कर देथे करके। तो मैं बोले, अउ तोर लड़का तो रही जी करके, तो वो तो हवय, तो 22 साल करीब के हो गए हे, तो वही हे आही, वही ला भेजहूं बोलिस हे। ले का होइस ओ? जइसे ओखर बाप कमात रहिस हे, ओइसने ओखर बेटो कमाही। हमला नौकर से मतलब, अरे दे का हे, देख रेख करही, खेत खार ला संभालही। हाँ, लेकिन एक बात हे चंदा के माँ। का हे? अरे मोर जगह राजिम से फोन आए हे लोक महाउत्सव से, है ना, तो ओकर सेती मोला राजिम जाए बर हे। कहाँ जाबे? राजिम जाहूं कथंव वो। ले भला बता, अभी तो ए दे नौकर लगा के आए हच ओ, ओला समझा देते, खेत खार ला दिखा देते, काम बुता ल बता देते, तह चल देते। चंदा के माँ, अरे खेत ला तो तैं भी जानत हस, ओला तैं भी समझा सकत हस। अरे मोला एकदम अर्जेंटली जाना हे, उहाँ मीटिंग हवे, एकर सेती मैं तोला बोलत हंव, मैं राजिम जात हंव करके। रात भर के तो बात हे, सुबह तक तो आ जाहूं। एक दिन के बात हे कहिथच ओ, माईलोगिन के बुता काम ला समझई अउ छोकरा पीला के बहुत अंतर होथे। अउ तोला मैं देखथंव ना, यहाँ एक दिन रुके नहीं पाए, खाली यहाँ मीटिंग, वहाँ मीटिंग, जा मीटिंग ला कर। अरे का करबे चंदा के माँ, अरे वइसने समय आ जाथे, परिस्थिति वइसने हो जाथे, तभे जाए लागथे वो। ये संझ के रही, आ जाबे काली। हाँ, हाँ, बिल्कुल, मैं जल्दी आ। चंदा के माँ। हाँ, का या? अरे, जब भी मैं बाहर जात हंव, कई जगह जात हंव, तो बगैर आरती तिलक ले मोला जाने नहीं देवस। देखो। हाँ। तैं मोर पति परमेश्वर। हाँ, हाँ। भगवान बरोबर हस। तैं घर ले जाथस ना, मैं भगवान से इही दुआ मांगथंव, जइसे मोर पति मोर घर ले जात भगवान, ओइसने सही सलामत आय। आजकल घर ले निकलथे, ए गाड़ी चलइया मन ला डर लगथे। चंदा के माँ, अरे तैं जब भी दिया जलाथस, अगरबत्ती जलाथस, तो मात्र तीन ठो अगरबत्ती जलाथस, एला का के नाम से जलाथस कथों? ये तीन अगरबत्ती मैं ओखर बर जलाथों। काकर बर जलाथस? पहली अगरबत्ती मैं ओखर बर जलाथों। हाँ, हाँ। जेन माँ बाप मोला जनम दे हे वो। अच्छा, अच्छा। आज तोला पाए हों ओखर पीछे में। अबे दूसरा अगरबत्ती काकर बर जलाथस? दूसरा अगरबत्ती मैं ओखर बर जलाथों, जेन हमर कुल देवता, हमर इष्ट देवता हे घर। हाँ, हाँ। ओखर बर जलाथों। अच्छा, अब ये तीसरा अगरबत्ती काकर बर जलाथस? ये तीसरा अगरबत्ती मैं तोर बर जलाथों। हाँ, हाँ। मैं जियत भर सदा सुहागन रहंव अउ सुहागन ही मरंव अइसे। ठीक हे चंदा के माँ, बहुत सुंदर बात हे। तो एक काम कर, तुमन घर में रहो, अब वो तो आबेच करही सूरज ह। अच्छा, हाँ। एक बात बता। का? बोलो, चंदा बेटी कहाँ हे वो? चंदा घर में हे वो। घर में हवे? काहे बचे, काहे का पेपर? हाँ, हाँ। एक पेपर धन दू पेपर बचे हे तो पढ़ाई करत हवे। अच्छा, अच्छा, चल ठीक हे, कोई बात नहीं, घर में पढ़ाई करत हे तो मैं जावत हूँ। ले जा, हाँ। हाँ। चलो जी। अरे, मालिक दादा घर में बोल के गे हे, तैं जल्दी आ जाबे बेटा सूरज कहिके बोले हे, तो मोला चलना चाहिए। अरे भाई, अरे को गरीब आदमी, अरे मेहनत मजदूरी नहीं करहूँ तो मोर जिंदगी कैसे चलही? तो मोर चलना चाहिए। मोर खेती खार जो ए दे इही घर मालिक दादा के आय, मोला आवाज लगाना चाहिए। ए मालिक दादा, घर में हव गा? ए कोनी चिल्लात हे, जाके देख। ए मालकिन दाई, पाँव परत हँव मालकिन दाई। खुश। एती आ तो। काय मालकिन दाई? तैं कोन हस बाबू, मैं नहीं चिन्हत हँव तोला। मालकिन दाई, जेन तुँहर घर में पुराना दरोगा रिहिस, मैं ओखर बेटा सूरज हरंव मालकिन दाई। का कहे? पुराना दरोगा तुँहर घर में काम करत रिहिस ना, मैं ओखर बेटा सूरज हरंव मालकिन दाई। ए दादा, ले भला बता, देख तो देख, कतका जाड़ बाढ़ गे रे। नानक रहत तोर दादा कने आवत, जतकी जाड़ पीछू पीछू किंजरत बेटा। हाँ, अब मालकिन देखबे दाई। मार खेड़हा असन बाढ़ गे। देख तो मालकिन दाई, छोटे छोटे में तैं मोला देखे रहे मालकिन दाई। हाँ। अब आज 20 साल बाद में तुँहर घर में मैं आवत हँव, तो तैं नहीं पहचान पावत रहे मालकिन दाई। वही बात हे बेटा। अच्छा, ये बता, तोर दाई ददा बने बने हे गा? देख तो मालकिन दाई, तोर आशीर्वाद से मोर बाबूजी, मोर माँ घर में मस्त हवय मालकिन दाई। अब पढ़ाई उढ़ाई कैसे छोड़ दे गा? सुने छोड़ दे कि काबर छोड़े हो बेटा? मालकिन दाई, अरे मोर बाबूजी अउ मोर माँ के गरीबी ला तो तुम खुद जानत हो मालकिन दाई। तुँहर घर में 20 साल से नौकरी बजाइस हे मोर बाबूजी हा। अरे गरीबी के कारण में मोर बाबूजी हा मोला नहीं पढ़ाइस मालकिन दाई। पाँचवीं तक पढ़ेंव त मैं हा छोड़ देंव मालकिन दाई। अकेला त लइका मन गलती करथे गा। कैसे? गरीब रहे चाहे अमीर रहे। हाँ। मेहनत से पढ़बे तेखर फल आगे जाके मिलथे। सही बात मालकिन। फेल हो जाथे त छोड़ देथे। हाँ। अउ कोनो मन अपन मस्ती में छोड़ देथे। पढ़ाई में कहीं ध्यान नहीं रहे। अउ ज्यादा नहीं, 10वीं 12वीं तक पढ़ लेबे। कोनो लइका मन मेडिकल में जॉब कर लेथे, कोनो कपड़ा दुकान में हे, कोनो पेट्रोल टंकी में हे, हाँ। ना जाने 10,000, 12,000 के नौकरी करत हे। सही बात। अउ तू मन ला देख ले, दू दिन ओमा बइला भैंसा बरोबर कमात हव, दू दिन ठीहा म जात हव, दू दिन खेत जात हव, ओमा जिंदगी नहीं चले गा। का करबे? एक जगह सुंदर काम करबे त मार्केटो बनथे, हाँ। अउ भविष्य बनथे। हाँ मालकिन दाई। ले का होही? हाँ। अच्छा बात हे, दुनिया भर ला मार गोली। हाँ। तहूँ हमर धरम के लइका अस गा। हाँ मालकिन दाई। जैसे एक नौकरी जान, वैसे एक घर के बुता ल जान। हाँ मालकिन दाई। तोर जियत भर तैं अपन कमाबे, अपन होके हमन नहीं छोड़ावन। देख तो मालकिन दाई, कतना सुंदर बात करत हस बेटा सूरज। तैं अपन जिंदगी भर ए घर में काम करबे, मेहनत करबे, तो हम जिंदगी भर तोला काम ला नहीं छोड़ावन कहिथस मालकिन दाई। अतना सुंदर बात बोले हस, अतना सुंदर बात बतावत हस मालकिन दाई, तो मैं बिल्कुल आप मन के घर में आए हँव मालकिन दाई, तो कामेच करे बर आए हँव मालकिन दाई। एक बात अउ हे, तोला ज्यादा काम बुता करे के भी जरूरत नहीं हे। हाँ मालकिन दाई। सिर्फ देख रेख करना हे। अच्छा। दू ठा बइला हे। हाँ मालकिन दाई। अउ भैंसी चार ठा, ओला धोना हे, पुना पैरा देना हे। हाँ। अउ जाके प्लाट में, हाँ। जेती बर पानी नहीं होती, का कहिथे, पाइप ला लमा के पानी पलवा देबे। हाँ, मालकिन दाई। 2 एकड़ म सब्जी हे, तेमा दवाई पानी छींच देबे। हाँ। अउ गाँव ले बनिहार लाके ओ काम ला तैं करवाबे। बहुत सुंदर बात हे मालकिन दाई। तोला ज्यादा काम करे के भी जरूरत नइ हे कहिके बोलत हस मालकिन दाई। अइसन मालिक दाई, अइसन मालकिन दाई, मैं तो पहली बार पाए हंव। एक दिन दो दिन ठिहा में काम करत रहे हंव, लेकिन आज ये घर के व्यवहार, मान सम्मान ला देखत हंव, मोला खुश लगत हे। अच्छा, ये बता, हमर प्लाट ला जानत हस ना? प्लाट ला तो नइ देखे मालकिन दाई। नइ देखे? हाँ। ए दे रोड़े रोड जाबे ना? हाँ, हाँ। तो आगे में प्लाट हे हमर। अच्छा। तो बड़े वाले गेट लगे हे, माई हाथ पर। हाँ। रोड़े में लगे हे। वही हमर प्लाट हे। हाँ, मालकिन दाई। अउ चाबी वही मेर अटके रहिथे। ले ठीक हे मालकिन दाई। अरे रापा ल धर ले। हाँ। देख लेबे, मुही उही ल फोड़ देबे। हाँ। पाइप वाइप लगा देबे। ले ठीक हे मालकिन दाई। हाँ, ले जा बेटा। देख तो भगवान, अगर हर गरीब ला अइसने मालिक, अइसने मालकिन दाई मिलतिस, त रोजी मजदूरी बाहर कमाए ला जाए नइ पड़तिस। अरे बड़े घर के बड़े बात, इज्जत अउ मर्यादा, मान सम्मान अपन हाथ कहिथे। त मोला चलना चाही, मालकिन दाई बोलिस हे, बेटा हमर प्लाट में जाबे, अभी गर्मी धान डाले हवन बेटा, ओमा मस्त पानी भी छोड़ देबे, अइसे कहिके बोलिस हे, त मोला चलना चाही खेत की ओर। हे मोरे किसान, धन धन हे मोरे किसान, मैं तो चल जाने, मैं तो चल जाने, कहीं भुला के ओ, मैं तो चल जाने भैया, मैं तो चल जाने भैया, कहीं भुला के भागवा। धन धन रे मोरे किसान, धन धन हे मोरे किसान। मैं तो तोला जाने रे भैया, मैं तो तोला जाने रे राजा, कहे भुइयां के भगवान। हाँ, मैं तो तोला जाने रे भैया, मैं तो तोला जाने रे सखी, कहे भुइयां के भगवान। ए दे, इही प्लाट ह मालिक ददा के आय, कतना सुंदर धान लगे हे। अरे अभी खेत में आ गे हंव, तो बोलिस, बेटा, तैं बनिहार ले जाबे, अउ तैं मेड़ पार में बइठे रहिबे, अउ मस्त काम करवा के आबे कहिके बोलिस हे। अब ए खेत ला देखत हंव, ए पार ला देखत हंव, तो कासीच कासी ज्यादा झुंड भी हवय, तो एला मैं साफ कर देंव। काबर मोला ए खेत में रोज आना हे अउ रोज जाना हे, ए साफ सफाई पार मुही रही, तो आए जाए में के भी सुविधा अच्छा रही। जतन करव भुइयां के संग जतन करव रे, जतन करव धरती के संग जतन करव रे। जतन करव भुइयां के संग जतन करव रे, जतन करव धरती के संग जतन करव रे। मोर जतन करव रे हो, मोर जतन करव रे, मैं माटी महतारी ओ, सुख दुख के संग देवैया संगवारी ओ, संगवारी ओ। जतन करव भुइयां के संग जतन करव रे, जतन करव धरती के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे, जतन करव धरती के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे। ए बेगम, अरे मैं तो खेत में काम, एक खेत के निंदाई भी हो गे धान के, अब मोला चलना चाही। बेटा सूरज, खाना खाए के बेरा तैं आ जबे, अउ भूख लगही ते जल्दी घर आ जबे कहिके बोले हे, मोला चलना चाही घर की ओर। दू दिन के जिंदगानी, झन कर तैं अभिमानी। माटी मा तोला मिल जाही। प्रभु राम के गुण गा ले, हिरदे मा तैं बसा ले, दया ले मुक्ति मिल जाही रे, तोला ला मुक्ति मिल जाही रे, दया ला मुक्ति मिल जाही। ए मालकिन दाई। अई आगे का गा? आगे मालकिन दाई। का हाल चाल हे धान के गा? धान तो बहुत बढ़िया धान हवय मालकिन दाई। मस्त हरा हरा पूरा धान हे। अब एक ठक खेत में पानी के कमी रहिस। काय करबे, ओती बोर के लेवल उतर गे गा, सुखा गे। हाँ। तो मैं कहिथंव एक ठक खेत में पानी के कमी रहिस ना, तो पाइप ला लमा के ओ खेत में पानी भी भर दे हंव। अब मोला रोज ही पार मुही में रेंगना कहिके, पार मुही में कचरा रहिस, ओला साफ भी कर दे हंव मालकिन। ले बढ़िया करी। काबर दिन अउ रात तोला खेत खार जाए बर ही? हाँ, मालकिन दाई। घर ला जान त खेत ला जान। हाँ। साफ सफाई करना तोरे जवाबदारी। हाँ, मालकिन दाई। अउ ओती काय कथे, साग सब्जी का हाल चाल हे? साग सब्जी हे, अभी ना गोंदली मस्त बड़े बड़े हो गे हे, प्याज हे मालकिन दाई। हाँ, हाँ। अउ भिंडी लगे ना, मस्त भिंडी भी हे अउ मस्त आगे हवय। अब एक आध दिन बाद फिर जाहूँ ना खेत ना, तब भिंडी टोर के फिर ना ओला कोनो रोजगरिहा ला दे देबो मालकिन दाई बेचे बर। हाँ। मालकिन दाई। ले दे भात खा ले, मैं खाना निकालत तोर बर गा। अब भात तो खाहूंच मालकिन दाई, फेर एक ठक बात अउ रहिस मालकिन दाई। का बात हे गा? मालकिन दाई। हाँ। मैं बाबूजी अउ मोर माँ ला चेता के आए हंव, मैं 4 दिन बाद घर आहूँ बाबूजी माँ कहिके, त मोला ते 5000 पैसा दे देते कहिथंव मालकिन दाई। एखर बर काबर संकोच करथस गा? अब मैं नहीं बोल सकत रहेंव मालकिन दाई। पैसा मांगत हस त अपन मेहनत के पीछे मांगत हस गा। हाँ, मालकिन दाई। तोर मेहनत के पीछे देबो। हाँ। आजकल जेखर करा चीज हे तेला पैसा देथे गा। सही बात हे मालकिन दाई। अउ जेखर करा कुछु नहीं, हाँ। ओला रहि के ही पैसा नहीं दे। सही बात हे मालकिन दाई। ले, तोर पैसा दे देथंव। हाँ। अउ दू बोरा धान ले जा, पतला चावल के। अच्छा, पतला नवा धान? हाँ। हाँ, हाँ। अउ तोर माँ ला कहिबे, हाँ। मालकिन दाई दे हे, सुंदर धान ला कुटवा के रोटी बना के खा लिहा, हाँ। एक आध दिन खीर खा लिहा। देख तो मालकिन दाई, बहुत अच्छा बात बोलेस मालकिन दाई। एक तो कभी कभी हमन ला नवा धान के चावल रोटी खाए बर मिलथे, अउ कभी भी तुंहरे घर ले नवा धान के चावल ले जात रहिस बाबूजी मन, त हमन ला खाए ल मिलत रहिस। बहुत अच्छा बात हे मालकिन दाई। हाँ। ले ठीक हे। ले दे, मैं तोला पैसा देथंव, हाँ। धान म नोनी चिल्लाथंव। हाँ, ए मालकिन दाई। नोनी, ए चंदो। ए चंदा! काय माँ? नहीं हो, कान हा फूट गे हवय। कतका बेर के चिल्लात हंव, नोनी, नोनी कहिके, सुनत का होगे त वो? का होगे त? आजकल के लइका मन तो काय कान म ठेठा बोजे रही हो, दिन भर मोबाइल ला देखा सुनत रही। ओतना बात नो हे माँ। का? आज गांव म कर्मा जयंती मनात ना, त देखे ल चल दे रहेंव ओती। वो कलश यात्रा निकले रहिस ना, त महूँ चल दे रहेंव। कर्मा जयंती देखे गे? हाँ। ले का होही, देख के आ गे। अब मैं कहाथंव तोर घरे म हे कहिके। सुनत हस बेटी? का बात हे माँ? हमर घर में एक झन नौकर लगे हे वो दरोगा। नवा नौकर आय? जब ओखर दादा रहिस एक झन पकला। हाँ, पुराना ओखरे दरोगा। बेटा लगाए हन। हाँ। एक मिनट। कल के डेट में नहीं जानबे बेटी, कोन अइसे कहिबे, तेखर तोर परिचय बता देथंव। ले ठीक हे माँ। ए सूरज, सूरज। काय मालकिन दाई? ए ह मोर बेटी। हाँ। एके झन बेटी आधा उमर के गा। अच्छा, अच्छा। कल के दिन में कहीं काम बूता कही, हाँ। तेला नहीं कहिके मत कहिबे। देख मालकिन दाई, मैं तुंहर घर में काम करे बर आए हंव, तो कोई भी काम जोंगही मैं ओला कइसे मना करहूँ मालकिन दाई? है ना? नमस्ते छोटे मालकिन। बेटी, एला दू बोरा पतला चावल, पतला धान हे ना, तेला बता दे, दू बोरा लेके जाही घर। ले ठीक हे माँ। हाँ। नमस्ते छोटे मालकिन। मोला मोहि डारे राजा तोर बोली बचन, मोला मोहि डारे। छोटे मालकिन, छोटे मालकिन, छोटे मालकिन। का बोले? छोटे मालकिन। छोटी मालकिन? हाँ, छोटे मालकिन। ते मोला छोटी मालकिन बोले? हाँ। देखत हस, ए लड़का कतका सुंदर हे, अउ एकर विचार कतका सुंदर हे। ए मोला कतका आदर से छोटी मालकिन बुलाथे। हाँ, बता तो। छोटे मालकिन। तोर नाम का हे? मोर नाव ला पूछे छोटे मालकिन? हाँ। मोर नाव सूरज हे छोटे मालकिन। तोर नाम सूरज हे? हाँ। एकर नाम सूरज हे अउ मोर नाम चंदा हे। अउ लड़का कतका सुंदर हे। लगथे ऊपर वाला हा ए सूरज अउ ए चंदा के जोड़ी ऊपर से गढ़ के ही भेजे हे। ए सूरज। काय छोटे मालकिन? तैं हमर घर काम करे बर आए हस का? हाँ छोटे मालकिन, मैं तुंहर घर काम करे बर आए हंव। अउ कहाँ तक पढ़ाई करे हस? मोर पढ़ाई ला का पूछथस छोटे मालकिन? मोर बाबूजी अउ मोर माँ के गरीबी में जिंदगी गुजरिस छोटे मालकिन। मोला ज्यादा तक के पढ़ाई नइ बढ़ा सकिस, पांचवी तक पढ़े हंव छोटे मालकिन। पांचवी तक? बस पांचवी तक। आगे नइ पढ़े हस? नहीं छोटे मालकिन। आज आगे पढ़े रहिते सूरज, हाँ, हाँ। त अच्छा आदमी बनते। हाँ। आज हमर घर तोला काम करे के जरूरत नइ पड़तिस। का करबे छोटे मालकिन, जइसे नसीब में वइसे तो। ए सूरज। हाँ। एक बात बोलंव? का बात? ए तैं मोर से दोस्ती करबे का? छोटे मालकिन, तैं बोलथस मोर से दोस्ती करबे कि छोटे मालकिन? अरे एक तो लड़का अउ लड़का के दोस्ती होथे, एक तो लड़की अउ लड़की के दोस्ती होथे। नहीं सूरज। ए का दोस्ती कहिथस छोटे मालकिन? ए सूरज। हाँ। एक लड़का अउ एक लड़की के भी दोस्ती हो सकथे। अइसे? हाँ, सुनत हस सूरज? काय छोटे मालकिन? मैं जतका दिन ला तोला देखत हंव ना, हाँ, हाँ। ततका दिन ला, ओतका टाइम ला मोर दिल म मोला काबू नइ हे। हाँ। मोर नजर तोर चेहरा ला हटत नइ हे। अच्छा। लगथे मैं तोला अपन दिल दे डरेंव सूरज। तैं मोर से मया करबे का? कइसे बात करथस छोटे मालकिन? कहाँ मैं एक गरीब मजदूर के लड़का, तैं एक महलों के रहने वाले मालकिन, अइसे नइ हो सके दोस्ती छोटे मालकिन। तैं काबर चिंता करत हस? तैं गरीब घर के बेटा हस। हाँ। एमा तोर का कसूर हे? अच्छा। मैं बड़े घर के बेटी हंव, एमा मोर का कसूर हे? नहीं छोटे मालकिन, अइसे मत बोल। प्यार मा अमीरी गरीबी नहीं देखे जाय सूरज। नहीं छोटे मालकिन, अइसे नहीं हो सके। तैं मान जा सूरज, ए मोर दर्द ला समझ ले, तैं मोर कहना ला मान जा, आज मोर मया ला जान ले सूरज। नहीं छोटे मालकिन, मैं तोर हाथ जोड़त हंव, अइसे मत बोल। ए सूरज। हाँ। मान ले सूरज। नहीं छोटे मालकिन, नहीं। अउ जान ले ना गा, जान ले, अउ मन के पीरा ला जान ले, जान ले ना गा, जान ले, मन के पीरा ला जान ले, जान ले ना गा, जान ले, मन के पीरा ला जान ले। मोर मन भीतरी मा समा के, मोर मन भीतरी मा समा के, भले के भीतरी जान ले ना गा, जान ले, मन के पीरा ला जान ले, जान ले ना गा, जान ले, मन के पीरा ला जान ले। ए सूरज। काय छोटे मालकिन? तैं समझ ना मोर दर्द ल सूरज। नहीं, नहीं छोटे मालकिन, अइसन मत बोल छोटे मालकिन, मैं तोर हाथ जोड़त हंव। ए सूरज, मैं एक बार नहीं 10 बार बोलत हंव। हाँ। मैं बनाहूं तोला अपन जीवन साथी, त बना के रइहूं। अउ बन जा मोर जीवन साथी, जस दियना के संगवारी। ए बन जा मोर जीवन साथी, जस दियना के संगवारी। दिया बरे अउ करे अंजोरी, दिया बरे अउ करे अंजोरी, बने मया के आगी मा बारी। ए सूरज। काय छोटे मालकिन? समझ न जी। नहीं छोटे मालकिन। अउ जान ले ना गा, जान ले, मन के पीरा ला जान ले, जान ले ना गा, जान ले, मन के पीरा ला जान ले। छोटे मालकिन, छोटे मालकिन, मालिक ददा मालकिन दाई आही, कहूँ देख डरही छोटे मालकिन मोला, फेर बहुत बड़े बवाल हो जही। ए घर म मोला रहन नइ दिही, मार के फेंक दे छोटे मालकिन। तोर पाँव परत हँव छोटे मालकिन, मोला घर जान दे छोटे मालकिन। ए सूरज, काय छोटे मालकिन? बोलत हस, त मैं तोला अभी जान देवत हँव। हाँ। लेकिन सोच ले। अच्छा। मैं तोर कल 12 बजे, हाँ। वो तालाब हे ना, हाँ। ओही मेर मैं तोर इंतजार करहाँ। हाँ। अउ ओही मेर तोला आए ला पड़ही। अउ तोला सोचे के लिए एक दिन अउ एक रात के टाइम हे। इतना मा मोला सोच समझ के तैं जवाब देबे, तैं नहीं आबे, त उही आमा के पेड़ मा मैं फांसी लगा के मर जाहूँ तोर नाम से। अउ ये धान ला लेके जा, अभी तोला छुट्टी देवत हँव। देख तो भगवान, ए छोटे मालकिन मोला कइसे बात बोलथे। मैं एकर घर में नौकरी बजाए बर आए हँव। अगर तैं मोर बात ल नहीं मानत हस, काली जुहर मैं तोर घर में चल देहूँ, नहीं तो तालाब के पार में तैं काली जुहर नहीं आबे, नहीं तो मैं तालाब में कूद के मर जाहूँ, डूब के मर जाहूँ, कहिथे फांसी लगा के। देख तो भगवान, मोला सोचे ल पर गे, ये कहाँ महलों के रानी अउ कहाँ मैं एक गरीब किसान मजदूर के बेटा। ले ठीक हे छोटे मालकिन, मैं जात हँव। मोला मोहि डारे राजा तोर बोली बचन, मोला मोहि डारे। मोला मोहि डारे। तोर बोली बचन मोला मोहि डारे। ए दे, मालकिन दाई ल आवाज लगावँव, 5000 पैसा मांगे रहेंव। ए मालकिन दाई। का ए दे लाते हँव गा? चाबी ल कोन मेर रख डरे हँव, काम बुता चक्कर में नहीं मिलत रहिस। ले ठीक हे मालकिन दाई। अरे कल जल्दी आ जाबे। ले मैं काली जुहर ना मालकिन दाई, मैं बहुत जल्दी आ जाहूँ। हाँ, काबर कोनो बुलइया नहीं हे घर में। हाँ मालकिन दाई, ले ठीक, चलँव गा। बाबूजी माँ घर में इंतजार करत होही, मोला घर जाना जरूरी हे। ले देख लियो, लइका ह बिहान के गे हवय, भूख पियास मरत हे, धन का ते अभी ले आय नहीं रही। रांधे गढ़े देखत हवय, आतिस त एक कौरा खा लेतिस सूरज ह कहिके, अउ ओकर अता पता नहीं लगत हे। जादा काम बुता जोग दे हे मालिक ह धन का ते। ए माँ। ए दे कहत रहेंव आगे ले। सूरज। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। मैं तुहीच ला कहत सोरियावत रहेंव गा। हाँ। अतका बेर होगे भगवान, मोर लइका भूख पियास में मरत होही। आ जातिस टप ले कौरा खा के चल देतिस कहिके गा। माँ। त ये का ए गा? मालकिन दाई हे ना? हाँ। बेटा सूरज, ए, तैं हा एक बोरी नवा धान HMT लेग जा, हाँ। अउ मस्त मिल में कुटवा के नवा धान के मस्त चीला बना के खा ले कहिके ना, मालकिन दाई हर एक बोरा धान जोरे हवय। ए दाई, अति दयालु जीव हे ईमान से बेटा। तोर बाबूजी हे ना? हाँ। पहिली कमावय ना, हाँ। त ओइसने नवा धान पान आतिस तहाँ ला जोर देतिस, चावल ल जोर देतिस, धाने ल जोर देतिस। गरीब आदमी अव गा, खा ले, हले जावे दू चार काठा कहिके ना। दे दे बेटा, पहिली तक जाए त गा। माँ। हाँ। ओ घर के मान सम्मान, मालिक ददा मन के घर में मान सम्मान ला देखे हों ना माँ? हाँ। मोला बड़ खुश, बड़ आनंद लगिस माँ। ओइसन मालिक ददा मालकिन दाई कहत लगे, नामी आदमी हे माँ ओमन। हाँ बेटा, बात ला तो सही कहत हस गा। माँ। हाँ। मैं ना मालकिन दाई से ना 5000 पैसा भी मांग के लाए हँव राशन चलाए बर कहिके। पैसो लाए हस? हाँ। त कस गा, दू चार पैसा मांग ले रहिते, अतेकन पैसा ला काबर जबरन के अभी मांगेस बेटा? जादा दिन तोला होय नहीं दे काम बूता धरे, अब 5-5 हजार रुपया ले आए जबरन के गा। अइसे बात हे माँ। हाँ। अब घर में तुमन तो काम में जाबे नहीं करव। हाँ। अउ तुँहर सियानी अवस्था भी आ गे, तो मैं कहिथँव, मैं तो मेहनत करके कमा के खा लूहूँ। अउ घर में बाबूजी माँ काला खाही कहिके ना, मैं 5000 पैसा भी मांग के लाए हँव। ले बने करे बेटा। काय देथे वो? हैं? काय देवत हे? ए पैसा तो दिस वो हमर लइका ह। अब पैसा काय दिस हे? हाँ। सूरज। काय बाबूजी? काय देस बेटा तोर माँ ला? 5000 पैसा दे हँव बाबूजी। त मोला नहीं देते का? त रिसाय का करबे बाबूजी? अरे वो गंवा डरही मोर रहत ला, ओला देबे। देख तो बाबूजी। हाँ। मैं तोर आदत ला जानत हंव। हाँ। ए पड़ोसी हमर कका मन के साथ में जाथस। हाँ, हाँ। रात दिन गांजा अउ दारू ले पियत रहिथे कहिके ना, मैं माँ ला पैसा ला दे दे हवंव। वो दे, मांग ले कहाथे पैसा ल वो। मोर बेटा के पहिली कमाई। आय? मोर बेटा के पहिली कमाई, हाँ। तोर बेटा हे? हाँ। अउ मोर बेटा नो हे? त कोने कहा तोर बेटा नो हे कि? त फेर कैसे? त मोला नान के धराही, जतका कन तोर जरूरत परही ना, हाँ, हाँ। ततका कन ले लेबे बाद में। ओसना नइ केहे। हाँ। दाई ला दे बाबू, जा पैसा मांग ले कहिथे। ए देख ले, नइ देवत तेला। बाबूजी, एती आ। काय? ए पैसा ल मैं तोला चार आना नइ देवंव वो। त मैं बीड़ी माखुर का के लेहंव गा? बाबूजी। काय? तैं मोर रहत ले काबर चिंता करथस? हाँ। देख तो बाबूजी, अरे तैं रात दिन दारू पीथस, अब वो पैसा ल कहूँ तैं रखे रहिते। हाँ, हाँ। अभी जाते कका मन के संग में जा, एक बाटल ला के जितना ओतना पैसा ल तैं उठा देते। मैं तो तोर बर लाहंव एक ठक। सही गा? हाँ, लाहंव बाबूजी, तैं चिंता मत कर। लेकिन भुलाबे झन बेटा। नहीं भुलावंव, मैं तोर बर एक ठक लाहंव, 100 लेके आव, तैं अपन घर में चुपचाप रहे रहिबे। हाँ, ले त फेर मैं घरेच में हवंव। हाँ। अउ मोर बर लाबे, भुलाबे झन। हाँ। ठीक हे। सूरज। काय माँ? ए दे पैसा कौड़ी लान डरे बेटा। हाँ। अब मैं जात हंव सामान लेके ननिहाल दुकान ला। हाँ माँ। चावलो नइ रहिस गा। हाँ। त जात हंव 1 किलो चावल लानत हंव। हाँ। जब तक तैं हे ना नहा खोर के आ जात हंव, खाना पीना खा लेबे, हाँ, ओकर बाद तहां चल देबे। ले ठीक हे माँ, मैं तालाब तरफ ले नहा के आवत हंव, ओकर बाद खाना खाहूँ। ये दे देवर बाबू, तोर भैया भारी पदारी कूदत रहे, नहीं? काल संगति में संगे संग घुमाएच, कस के पियाएच। ये ले भौजी, 10 रुपया, मुंह मीठा करबे के दतका बर दे, खाउल नहीं देबे देवर बाबू। ये दे दाई, काली कतका पिए खाए हमर घर के पहा वो। हाँ, कतका उछरे बोकरे हे, तेर कोई ठिकाना नहीं दाई। बड़ा उल्टी घलो लागत हे। काली पियरी त हुकरा त काय गात हे? आगू करीना, पाछू करिश्मा, आवन ओ करिश्मा, ई काच ही वो, ई गोदरी ला, तभे त मैं जानहूँ। अब कहाँ तो ओकर पता नहीं। आज ओला झिकत लेगहूँ तरिया में, मैं नहीं छुआऊँ दाई, मैं नहीं छुआऊँ। हाँ, महूँ बड़े घर वाला लाए हवं वो, काय करबे, ओकर मुर्दा निकले हमर डोकरी दाई के। नहीं जान, नहीं जान, लड़का पसंद नहीं हे केहेंव, तब बोल, जा बेटी, बढ़िया हे, जोरदार हे, नशा पान नहीं करे कि त मैं आ परे हंव। मोर लायक बने, तब बोले, चलत हंव, चल आवत हंव, रहत हंव दाई। आप ले लेते हैं। देखत हस ओ, आई? मरहा बछरू का निच्चट रेंगत हस। आई? का हो गे वो? काली कैसे मार हुकरत रहेच ओ? आज हुकर ना? काल पावर वाले। पावर वाला रहिस हे। काली पिए रहे हो। आज के बाद कहूँ ते पीबे ना त फेर सोच लेबे। का हो गे? का हो गे? कतका ते उछरे बोकरे हस रात कन, हमला खाय अंग लगाते ना कहीं दई। मैं कहाँ उछरे हंव वो? देख रे, कहाँ उछरे कहाथे या। अकिन नी करे मौसी, एला कतको चेता ले दरुहा मंदुहा मन ला। कतको चेता ले वो, ये दे, परसों हमर मितानिन घर छट्ठी म गे रहेन या, बारंबार चेताए हंव ममा दाई, बारंबार चेताए हंव वो। मत पीबे खाबे वो, चार झन सगा पहुना आए थे, इज्जत के सवाल हे केहे, नशा म रहय लटलिट लटलिट दाई। खाना खाय ल बइठे रहय, पाछू कोती माछी भनन भनन झूमत रहय। मैं कहिथंव, कइसे माछी झूमत भनन भनन हो गे, काय कहिथे? खाना खाय ल बइठे रहेंव, दार ह पाछू कोती चुचुवा गे कहा। आई, दार ह पाछू कोती चुचुवाही वो। अब काय बोट बोट देखथस? मोर हाँसी के निंदा मत करवा रे रगड़ी। अरे दार देवइया ह देवत रिहिस। का करबे वो, अपन आदमी के इंसल्ट नहीं गोठियाना चाहत, मौका पर में गोठियाय ल लागथे। ले आओ। सुनत हस? काय बता? चल जाबो। कहाँ जाबो? तरिया म। या। तरिया म। वाह। तरिया म आबे बइहारी। ओ, तरिया म, तरिया म, तरिया म आबे गोरी ओ। या, कइसे रगड़ी? काय? ये माईलोगिन के घटौंदा म का लाय हच वो? कसिया, त माईलोगिन घटौंदा ल काय, बाउप ला घटौंदा म नहाहूं? तब? ये रही सुग्घर काचहूं, हाँ। त निचोवन भर लाबे, सुग्घर दे बइठ। अरे मोला हांसी के निंदा करवा देबे, कोनो माईलोगिन आही भगार दिही। नहीं कहय वो, नहीं कहय। ऐसे? बइठ। ले बइठ। ए टुरा हो। चला ओती डुबा कूद। एमे बिल्कुल डुबाकना नहीं। हाँ। ए नोनी। काय माँ? काय करत हस ज्योति, कतका बेर हो गे हो? जा ना, नाश्ता उस्ता बना डारो, मैं बुता काम ला घर के करत हों, त उही म टाइम हो जाथे। मुईच ला कहिथस माँ, रोज नाश्ता ल मीच बनाथंव वो। अई त तोला नहीं कहिहंव, एक झन बेटी त काला कहिहंव? माँ, आज के नाश्ता ला जा ना ते बना डर वो। मैं ना माँ, प्लाट कोती जातेंव वो, नवा नवा फसल हे, पियाज भाजी लातेंव वो, अब्बड़ सौख लागत माँ। ले भला बताओ, जा बेटी नाश्ता बना डर कहत हंव, त जा न माता बना डरों, मैं प्लाट जाहूं कथे। एखर महतारी मैं हरंव दाई, हैं? अउ मोर महतारी ए हरे ओ। ले भला बता, मोही ल बूता जोंगत हे। तैं काय करे जाबे प्लाट ओ? आही ना सूरज हा, त मैं ओला भेज देहां, कतका तोर भाजी खाय संग खेत मंगवा लेहां। नहीं माँ, एक तो घर म दिन भर असकट लाग गे ओ, घूम के आतेंव कहिके जात हंव माँ, छुट्टी दे न ओ, जान दे। आज बस जान दे ना माँ। ए हे, इहू टुरा कतका बेर आही ना, कतका बेर, ले जा जल्दी आ जल्दी। ले ठीक हे माँ। हाँ। ले ठीक हे, मैं जात हंव माँ। देख ले, कल के मैं सूरज ल बोले हंव कि तालाब म आबे, मैं तोर उही मेर इंतजार करहां कहिके। ओ तालाब म जरूर आही मोर से मुलाकात करे बर। अब मोला प्लाट नहीं जाना हे, महूं ला तालाब जाना हे, काबर कि सूरज से मोला मुलाकात करना हे। अउ मिले के बहाना आहूं, मिले के बहाना आहूं, भेंट करे ला। तोला अगोरहां तरिया पार मा, सूरज रे, तोला अगोरहां तरिया पार मा। मिले के बहाना आहूं, मिले के बहाना आहूं, भेंट करे ला। तोला अगोरहां तरिया पार मा, सूरज रे, तोला अगोरहां तरिया पार मा। ये दादा, ये, अरे देख के कचार ना, पानी छटकत हे रे। चलो जी, मोला छोटे मालकिन बोले हे, काली जुहार तालाब के पार में आबे, मैं तोर इंतजार करहूं कहिके बोले हे। अगर नहीं जाहूं तो सही में मोर नाम से कहीं मोर घर में पहुंच जाही, तब मोला सोचे पड़ही। ए दे मैं तालाब पार में आ गेंव। अउ देखत हंव तो तालाब में कोनो सूरज नहीं दिखत हे, नहीं आय का नहीं? सूरज। काय छोटे मालकिन? तैं आगे सूरज? मैं तो कब के आय तालाब पार में खड़े रहेंव छोटे मालकिन। ए सूरज। हाँ। मोला पूरा भरोसा रहिस हे। अच्छा। कि सूरज मोर बात ला काटय नहीं, मोर से मुलाकात करे बर जरूर आही। अच्छा। एक मैं जानत रहेंव। छोटे मालकिन, लेकिन तैं बोले रहे ना, मोला एक दिन अउ एक रात के समय दे रहे ना छोटे मालकिन। हाँ। ना तो मैं रात भर सोए हंव छोटे मालकिन, ना तो मैं दिन भर बेचैन रहे हंव, तैं बोले रहे तेन बात ल सोच सोच। सच में सूरज? सच में छोटे मालकिन। सूरज। हाँ। मोला पूरा भरोसा होगे, जइसने तोर नींद चैन खोही ना, हाँ। ओसने मोरो नींद चैन खोही। रात भर मोर नजर ला, हाँ। तोर चेहरा हटत नइ रिहिसे, रात भर तोरे सुरता आवत रिहिस मोला। मोला अतना यकीन होगे कि तोरो दिल मा मोरो प्रति मया हे, तैं मान चाहे मत मान। बता तो, मोर जवाब दे तो। छोटे मालकिन, तैं बोलथस जरूर, लेकिन मैं कइसे बोलंव, मैं तो कहि नइ सकत हंव छोटे मालकिन। मया तो हे छोटे मालकिन, लेकिन मैं तोला बोल नइ सकत रहेंव छोटे मालकिन। जान डरे ना, मया हे ना तोरो दिल मा मोर प्रति? हाँ। मानत हस कि नहीं? मानत हंव। ए सूरज, तैं मान लेस ना, त मोर मन बड़ खुशी होगे, मोला मोर मया मोर प्यार मिल गे। ए सूरज, हाँ। अउ तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नसे नसे मा बिजली गिरथे रे, नसे नसे मा बिजली गिरथे रे। तोला देख जाने तमन्ना, तोला देख जाने तमन्ना, मोरो दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। का इही ला कहिथे मया, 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 मया। हाय, हाय, का कहिथे मया, मया। बिन पानी मछरी कस तड़पंव सनम, का मया के तैं रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, जिवरा मोरे अकुलाए। ला, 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 ला। ए चल ना बसाबो मया के घर, एक संग मा जिनगी बिताबो। मैं तोर धरती तैं मोर गगन, एक दूजे मा खो जाबो। जब ले देखेंव तोला मया होगे मोला, तोर ऊपर मोर मन हा मोहा गे सनम। जब ले देखेंव तोला मया होगे मोला, तोर ऊपर मोर मन हा मोहा गे सनम। दिन मा सनम, रात मा सनम, हर पल तोर आथे सुरता। का इही ला कहिथे मया, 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 मया। हाँ, का इही ला कहिथे मया, मया। ओ तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। कुछ कुछ होथे। नसे नसे मा बिजली गिरथे रे। मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। का होगे बता ना वो? तैं चिन्हत हस वो? कोन हे वो? अई नइ चिन्हत हस? मैं बेमछी बेमछा नरियावत हे। कोन नोहय दाई, तभे तो कहत हंव काय बुड़ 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 गोठियाथे कहिके। हाँ। इमन कोन ए जानत हस वो? कइसे? पकला डोकरा के टूरा, सूरज। डोकरा के टूरा। सूरज वो। सूरज हरे वो। अउ गौटिन के टूरी चंदा। ये दादा। ये मन आते दोपहर के काबर तरिया म आहे वो? काय गोठियाथे, का बात रहिथे तेला वो चुप्पे सुनबो यार। सुनबो सही। अब मैं हा मेचका नरिया दाई बिना मौसम के कहत हंव, कइसे ढंग? मेचका, भाजे मेचका नरिया। पानी गिरही का हो? एती आ पानी गिरही। अरे तैं मोर बेमछी, मैं तोर बेमछा। आई, तर तर नरियाबोन पानी म आना। आना आना रे रानी, मजा उड़ाबो संभात के पानी मा। आना आना गुलैंती, मजा उड़ाबो असाढ़ के पानी मा। मैं तोर बेमती, तैं मोर बेमता, मैं तोर बेमती, तैं मोर बेमता। तोर तोर नरिया भूमा। आना आना, आना आना रे बइहा, मजा उड़ाबो असाढ़ के पानी मा। अरे बइहा, मजा उड़ाबो। आना आना ओ पगली, मजा उड़ाबो चमार के पानी मा। आना आना गुलैंती, मजा उड़ाबो असाढ़ के पानी मा। एती आव, एती आव। देखा घर वो, चल आव घर आव। ए सूरज। का हे छोटे? तैं मोला कतका मया करथस? मैं? हाँ। मैं तो तोला बहुत मया करथंव छोटे मालकिन। ए, का छोटी मालकिन, छोटी मालकिन बोलत हस? तैं मोर नाम नइ ले सकस का? मोला चंदा बोल। चंदा? हाँ, मोर नाम से बोले कर, चंदा। चंदा। सूरज। चंदा। सूरज। मैं तो राजिम गे रहेंव, वहां से आ गेंव, अब मोला घर तरफ जाना चाहिए। काबर? अरे, बहुत दिन हो गे, भर्री खार गे रहेंव, लेकिन बाहरा नार देखे नइ हंव, तो मोला बाहरा नार ला देखत मोला जाना चाहिए। अरे, ये लड़की लड़का मन कोन हे? रात तो मोला देखना चाहिए। चंदा। हाँ सूरज। तालाब म कोई आय थोरे, कोनो देख डरही तो। कोनो तो नइ दिखत हे, कोनो नइ दिखय, कोई नइ हे। कोई नइ हे ना? तोर अउ मोर सिवा कोनो नइ हे। ये तो मोर लड़की चंदा कस लगत हे। अउ ये टूरा तो मोर नौकर कस लगत, सूरज कस। ये मन यहाँ का करत हे? तो मोला घर तरफ जाना चाहिए। ए चंदा के माँ। लगथे आगे गौंटिया, तइसे लगत हे, जाके देख। या। ए ले पानी, पाँव परत हंव। खुश रहो, आनंद रहो। ए चंदा के माँ। हाँ, का हे? ये दे, हाथ पैर तो साफ कर डरेंव, लेकिन एक बात रहिस ओ। अरे बहुत दिन हो गे, खेत तरफ मैं भी नइ गे हंव। अउ राजिम गे रहेंव, वहां से आवत हंव, तो मैं सोचत हंव आज खेत तरफ खेत देख के आ जातेन कथंव। अब ओतका दूर ले थक के आय हस, थोड़ा थिरा तो ले, चाय बनात हंव, पी ले, तहां जाबे खेत डहर। अरे ले ना, आराम तो करबेच करहूं, है ना, लेकिन आज एक नजर देख के आ जातेंव, अइसे ही कहत रहेंव। अउ मैं हा साथ में तोला भी जाही करके सोचत हंव। कइसे बइहा गे हो? अतका दिन ले खेत खार के नाव नइ लेत रहिसे। आज कति बर के राजा मरे हे दई, तो खेत जाहूं कहत प्लाट ला देखे बर, अउ साथ म मोला कहथे, मैं नइ जांव दई घाम म। तैं हा जाय बर हे, जा देख के आ जाबे। अउ घर म कोनो नइ, मैं का करिहंव, तैं घाम के पीपा। अरे पगली, आज एकर सेती तोला बोलत हंव। अरे साथ में जाबो तो रास्ता चलना आसान हो जाही। का होगे त, तैं जा, तहीं चल। हैं? तहीं घूम के आ जा। अरे दोनों साथ में जाबो कथंव। अच्छा एक बात बता मोला। का? तैं अकेली दिखत हस, अउ चंदा बेटी कहाँ हे? ए हे, नोनी कहिथस जी। हाँ, हाँ। नोनी प्लाट गे हवय। कहिथे माँ प्याज भाजी तोड़ के लाहूं, शाम के प्याज भाजी बनाबो, पापा ल भी अब्बड़ पसंद हे कि। अच्छा, प्लाट गे हे? चल ठीक हे, कोई बात नहीं, प्लाट गे हे तो हमन भी प्लाट चलथन, वहाँ मुलाकात हो जाही। हाँ। ले चलो। ले चल। ले चल। चंदा के माँ। नहीं हो। सुन ना। हाँ। लेकिन एक बात हे, चंदा बेटी ला तो भर्री खार गे कहिके कहत हस। प्लाट हो। प्लाट हे ना? हाँ। अउ वो सूरज कहाँ गे हे वो? ए हे, काय करबे टूरा के दुख ला ओ। कल के पैसा लेगे हवय। अइसे? 5000। हाँ, हाँ, हाँ। घर में सामान भरिहँव कहिके। हाँ। अब आज जल्दी आ जाबे बे का केहेंव त देख ले, अभी पता नहीं। काम में नहीं आए आज? नहीं आए हे। अच्छा, अरे कुछ काम होही ओकर घर में तो नहीं आए। ले चल। अच्छा, ये बता। काय? हमर तो प्लाट हे, एती बर हे, त तैं मोला एती कहाँ किंजारत लेगस दाई? कस वो? अरे एती बड़े प्लाट हे, वो तरफ हे, है ना? अरे बाहर ना रे तरफ हे, तो ये तरफ ला देखत चल देबो, अइसे ही कहत रहेंव आज। सब चारों धाम ला घुमाथे, ते ह मोला खेत खार ला घुमावत हे, हाँ? ले दे करके आज खेत खार गे हे, त पूरा खारे घुमाही तइसे लागत हे। ले चल भाई, चल। ले चल, चल। चल। बड़ थकासी लगे वो, कतका दिन बाद खेत आए हँव त। थकासी लागे? ए चंदा के माँ। काय? अरे, एमन कोन कोन हे देख तो वो। कोन मन ओ? अरे, ए तरफ देख ना। तैं मोला खेत खार देखाय ल आए हस, धन दुनिया के मनखे ल देखाय ल आए हस? अरे, रास्ता चलत हन त सामने में हे, त तोला पहचान ले कथँव। ए सूरज। काय चंदा? मोर नजर हा तोर चेहरा ले हटत नहीं जी। मैं तोर बिना एक पल, एक घड़ी नहीं रह सकंव, तोर बिना जिए नहीं सकंव सूरज मैं। सही बोलत हस चंदा। हाँ सूरज। ले भला बता। आज ये लइका ह पलाट जात हँव कहिके आए हे। अई किरहा टुरा ल देख ले, हाँ? कल के 5000 पैसा लेगे हँव, जल्दी काम म आहा कहिके। करम ह फूट गे दाई मोर, मैं का करँव? चंदा के बाबू। काय चंदा के माँ? ये तो हमर नोनी चंदा हे ओ। ये हमर नोनी चंदा हे? हाँ यार। अरे तो तैं तो बोलत रहे ना पलाट गे करके ना, ये कहाँ आ गे यहाँ? अब मैं का जानँव, भल ला भल जाने हो। आज तक तो लइका झूठ नहीं बोले हे। कइसे माँ मैं पलाट जात हँव, त जा बेटी जल्दी आ जाबे कहिके भेजे हँव। अउ तैं बोलत रहे सूरज काम में नहीं आए करके, लेकिन ये टूरा तो यहाँ हवे। अब मैं का जानँव अइसना चरित्तर लइका हो। मैं जात हँव अभी, मोला दूनों झन चुंदियात मारत लावत हँव। का बोले? मैं जावत हँव। अरे मत जा, तैं कहाँ जाबे? कहाँ जाबे कहिथस, अइसना कोन देखही ओ? ए बियर्रा जुड़हा ल देखते भीखमंगा रहा। खाय पतरी छेद करत हे, कहीं लाज नहीं लगत हे। मैं अभी जावत हँव। अरे नहीं, नहीं, चल घर। नहीं, मोला छोड़ ना। अरे नहीं, अभी नहीं जाना है, चल घर, चल। चल, चल, अच्छा वो। काय? मैं ह एक दिन के लिए का घर ला छोड़ के गे हँव, त तोला एक दिन में एक झन लड़की ही नहीं संभलत हे। अरे चार झन कोन होतिस त ओका संभाले चल दे। चल घर में तोला बतावत हँव। है ना? काय मोला का बोल? चल घर में चल। ए सूरज। काय चंदा? मोला अइसे लगथे पगला। हाँ, हाँ। तोला देखते रहिते तइसे लगथे। आगू म बइठार रहिते अउ 24 घंटा तोला निहारत रहिते। सही? हाँ, ए सूरज। काय? सुनत हस? काय चंदा? मैं तोला जबरदस्ती मजबूर तो नहीं करे हँव? ते कइसे बात करथस चंदा? मोला लगथे, हाँ। मोला भरोसा नहीं होवत हे। हाँ, हाँ। ए तोर मया म मोला तभी भरोसा होही, कइसे? जब ये जल ला उठा के तैं कसम खा के बोल, हाँ, हाँ। कि तैं मोर से सच्चा मया करथस। तब तोला भरोसा होही। हाँ, तभी मोला भरोसा होही। अइसे तोला विश्वास नहीं हे चंदा? मोला भरोसा नहीं होवत हे। ले, तैं बोलत हस ना, ते मैं जल ला उठा के कसम खाहूँ, अबे जल ला उठाहूँ, तभे तोला विश्वास होही। हाँ, तभी विश्वास होही। ले ठीक हे चंदा, ए दे जल ला मैं उठा के कसम, ए दे। सच में सूरज? अब तोला विश्वास अब मोला पूरा भरोसा होगे सूरज। भरोसा होगे ना? हाँ, मगर लगथे, हाँ। तैं मोर साथ ला थोड़ी छोड़ देबे, जीवन भर मोर संग निभाबे ना? चंदा, तैं कइसे बात करथस? अरे जिंदगी भर साथ निभाहूँ कहिके तो ये जल ला उठा के तोर से वादा करे हँव ना। तभी तो कहत हँव जी। अउ तैं मोर साथ थोड़ी छोड़ देबे। तैं ह चंदा ल अइसने समझ लेस का? हाँ। फोकट तोर से रिश्ता जोड़े हँव। अइसे? अब तो ये जीहत चंदा जीही तोर संग, हाँ मरही तोर संग सूरज। सुनत हस? ए सूरज। काय? ए मोर जहुरिया तैं किरिया खा ले। अच्छा। मोरी संग ला कभू झन छोड़बे। जिनगी अपन बना के सजनी। मोर दिल कभू झन तोड़बे। जिनगी अपन बना के सजना, मोर दिल कभू झन तोड़बे। ये मोर जहुरिया, ये वादा हवय, ये मोर जहुरिया, ये वादा हवय, तोर दिल ला कभू नहीं तोड़ंव। दुनिया ला छोड़हूँ मगर गोरी हो, तोर साथ कभू नहीं छोड़ंव। दुनिया ला छोड़हूँ मगर गोरी हो, तोर साथ कभू नहीं छोड़ंव। सात जनम के नाता हे तोर संग, मोर मयारू राजा जी। ए जिंदगी भर तोर साथ न छोड़ंव, मोर बइहा महाराजा जी। सात जनम के नाता हे तोर संग, मोर मयारू राजा जी। हाँ, जिंदगी भर तोर साथ न छोड़ंव, मोर बइहा महाराजा जी। मोर मन के तैं मीत, गाबो मया के गीत, मोर जिंदगी मा रस तैं घोल दे। मोर मन के तैं मीत, गाबो मया के गीत, मोर जिंदगी मा रस तैं घोल दे। हाँ, ये मोर जहुरिया, ये वादा हवय, ये मोर जहुरिया, ये वादा हवय, तोर दिल ला कभू नहीं तोड़ंव। दुनिया ला छोड़हूँ मगर गोरी हो, तोर साथ कभू नहीं छोड़ंव। दुनिया ला छोड़हूँ मगर गोरी हो, तोर साथ कभू नहीं छोड़ंव। बना के सजना, मोर दिल ला कभू झन तोड़बे। ए सूरज। काय चंदा? अब मोला जान दे सूरज, मोला छुट्टी दे। हाँ। माँ से मैं झूठ बोल के आए हंव। हाँ। कि मैं त प्लाट जात हंव कहिके। हाँ, हाँ। माँ मोर घर में इंतजार करत होही सूरज। अब मैं जात हंव, मोला छुट्टी दे। चंदा, तैं छुट्टी कहिथस? हाँ सूरज। मैं तो तोला एक पल के लिए छोड़ना नहीं चाहंव। का करबे सूरज? हाँ। मगर मजबूरी, जाएच ला पड़ही। तोर जइसे मजबूरी हे ना, वइसे मैं अपन बाबूजी माँ भी ला ना धोखा दे के घर से निकले हंव तोर नाम से चंदा। ए सूरज। काय? ले ठीक हे, कल इही जगह मिलबो। हाँ, हाँ। अतनी टाइम? ठीक हे, काली जुहार। ले ठीक हे सूरज। यही समय में। ठीक हे। पक्का? पक्का। वाह। पानी रे पिए पियत भर ले। पानी रे पिए पियत भर ले, दोस्तदारी नहीं तो छूटे जियत भर ले गा मोला मोहि डारे। मोला मोहि डारे राजा। मोला मोहि डारे रानी। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।